अस्सलाम वालेकुम। मैं अल्लाह ताला से दुआ गो हूँ कि आप लोग दुनिया के किसी भी खित्ते में हों, अल्लाह ताला के हिफ्ज़ व अमान में हों। जिन नए दोस्तों ने चैनल को सब्सक्राइब किया है उनका बहुत शुक्रिया। दोस्तों, आप में से बहुत से दोस्त ये जानते होंगे कि मुहर्रमुल हराम का आगाज़ हो चुका है, तो इसी पस मंज़र में कुछ आपसे बात करूँगी, खुसूसन इसलिए कि आशूरा मुहर्रम में करबला में रोज़ा इमाम हुसैन पर दुनिया भर से ज़ायरीन जाया करते थे आशूरा मुहर्रम वहाँ पर गुजारने के लिए, यानी करबला में गुजारने के लिए। मगर इस मरतबा एक तो कोरोना के बाइस और अहले तशरीह के मर्जा आयतुल्लाह सिस्तानी की हिदायत ये थी कि इन मकामात पर हुजूम से हर मुमकिन इज्तनाब किया जाए। बल्कि आयतुल्लाह सिस्तानी ने तो यहाँ तक कहा था कि अगर आपकी वजह से किसी दूसरे की जान जाती है तो उसका कसास आप पर वाजिब होगा। लंदन में मुकीम असगर किरमानी बहुत बरसों से मकामात मुक़द्दसा के लिए टूर्स का इंतज़ाम करते हैं, यानी काफ़िले वहाँ पर लेकर जाते हैं। वो टूर मुंतज़िम हैं और उन्होंने हमें ये बताया कि इस बरस इराक़ की वज़ारत ख़ारिजा ने हमें बिल्कुल वीज़े जारी नहीं किए और माज़रत कर ली। असगर किरमानी: तकरीबन जहाँ तक मेरे इल्म में है, रोज़े आशूर मुहर्रम की 3 तारीख से लोग जमा हो जाते हैं या 2 मुहर्रम से लोग जमा हो जाते हैं और मजालिस और जुलूस का सिलसिला जारी रहता है। तकरीबन जहाँ तक सब ममालिक को मिल के, वर्ल्ड के अंदर मिल के 40 से 50 हज़ार लोग आशूरा पे होते हैं और अलगिनत लोग रोज़े अरबईन पे, जहाँ तक मेरी नॉलेज और मेरे इल्म में है कि 20 to 25 मिलियन पीपल्स होते हैं। अनफॉर्चुनेटली कोविड-19 की वजह से हम लोग जा नहीं सकते और हुकूमत वज़ारत ख़ारिजा इराक़ ने वीज़ा बंद की हुई है। और अच्छा है कि उन्होंने कहा है कि जो इस वक्त वबा चल रही है उसकी वजह से हम बाकी के ज़ायरीन को आने की इजाज़त नहीं दे सकते। इंशाअल्लाह हम दुआ गो हैं तमाम लोगों के लिए जो ज़ियारत की उम्मीद रखते हैं, उन सब की दुआएं हैं और हम सब आमीन कहते हैं कि जल्द से जल्द ये बीमारी ख़त्म हो जाए। ये थे टूर मुंतज़िम असगर किरमानी। तो दोस्तों, इन हालात में तो यही नज़र आता है कि इस मरतबा करबला में आशूरे पर हस्ब साबिक़ गहमा गहमी शायद नज़र ना आ सकी जो वहाँ पर हमेशा नज़र आती है। मैं 2016 में करबला और नजफ गई थी, तो मुझे वहाँ जाकर ये अंदाज़ा हुआ कि सहराए करबला अब एक ऐसी ज़ियारतगाह में तब्दील हो चुका है जो दिन के 24 घंटों और 12 महीने अकीदतों की महक से मुअत्तर और ज़ायरीन के आंसुओं से लबरेज नज़र आता है। रोज़ों के इर्द गिर्द सिक्योरिटी के बहुत ही सख्त इंतज़ाम थे। इमाम हुसैन के रोज़े पर जाने के लिए मुझे तकरीबन सिक्योरिटी के 4 हिसारों से गोया बहुत बड़े बड़े मेहराबी दरवाज़ों से गुज़रना पड़ा और मैं उनसे गुज़र कर फिर उस जगह पर पहुंच गई, यानी रोज़े के अंदरूनी हिस्से में पहुंच गई जहां कब्र इमाम हुसैन है। लेकिन वहाँ पर ख़वातीन का एक हुजूम था जो रोज़े की जालियों से लिपटा हुआ था और आहो बुका हो रही थी। हमारे मुक़द्दस मकामात, चाहे वो मक्का में हो, मदीने में हो, मशहद में हो, शाम में हो या इराक़ में, कहीं भी ये रिवाज नहीं है कि अपने से पीछे आने वालों को भी जगह दी जाए। लिहाजा इन मकामात पर अमूमन हमें एक तरह से धक्कमपेल नज़र आती है। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम और हज़रत अब्बास के रोज़े तकरीबन 24 घंटे ज़ायरीन से भरे रहते हैं। इन दोनों रोज़ों के दरमियान बहुत ही चमकते हुए संगे मरमर से एक बहुत ही कुशादा सी गुज़रगाह बनाई गई है जहाँ पर इस तरह रोशनियाँ हैं कि रात को भी वहाँ पर दिन का समा रहता है। इस गुज़रगाह पर, यानी रोज़ा इमाम हुसैन और रोज़ा हज़रत अब्बास के दरमियान
دنیا بھر سے آئے ہوئے زائرین اپنی زبان میں نوحہ خوانی کرتے ہوئے اور سینہ زنی کرتے ہوئے مجھے نظر آئے، مگر زیادہ تعداد ان میں ایرانیوں کی تھی۔ اور میں نے ایک خاص بات یہ نوٹ کی کہ ایرانی گروپس میں ہر عمر کے لوگ شامل تھے، ان میں بچے بھی تھے، نوجوان بھی، معمر بزرگ بھی، اور درمیانی عمر کے مرد بھی اور خواتین بھی، نوجوان بچیاں بھی اور بڑی عمر کی عورتیں بھی، اور یہ لوگ بہت ہی جذبے سے نوحہ خوانی کرتے اور سینہ زنی کرتے ہوئے ایک روزے سے دوسری روزے کی طرف آتے جاتے رہتے ہیں دن بھر، اور کربلا کے مختلف جو زیارت گاہیں ہیں ان کے ارد گرد۔ اس کے علاوہ ان دونوں روزوں کے درمیان مجھے بہت ہی چاق و چوبند مستعد نوجوانوں پر مشتمل سیکیورٹی کے دستے بھی نظر آئے، جو کم سے کم دن میں 3-4 مرتبہ روزوں کے درمیان پریڈ کرتے ہیں۔ وہ مسلح تو مجھے بالکل نظر نہیں آئے، لیکن بہرحال وہ وہاں پر موجود ہوتے ہیں۔ کربلا کا ذکر ہو اور دریائے فرات کی بات نہ ہو، ایسا تو ممکن ہی نہیں ہے۔ دریائے فرات بہت طویل ہے، یہ ترکی سے شام میں داخل ہوتا ہے اور شام سے عراق کے شمال میں داخل ہوتا ہے، اور پھر وہاں سے ہوتا ہوا مختلف شہروں سے گزرتا ہوا جنوب کی طرف آتا ہے اور کرب و بلا شہر میں داخل ہوتا ہے۔ دریائے فرات پر بہت زیادہ شاعری ہوئی ہے، کیونکہ اسی دریا کے کنارے جنگ کربلا ہوئی تھی، اور جو تاریخ ہمیں بتاتی ہے وہ یہ کہ اس دریا کے کنارے سے حضرت امام حسین علیہ السلام کے خیمے اٹھوا دیے گئے تھے، اور پھر 7 محرم الحرام کو حضرت امام حسین اور ان کی سپاہ پر پانی لینے پر بھی پابندی لگا دی گئی تھی۔ اور آپ لوگ ہمیشہ مجالس میں سنتے ہی رہتے ہوں گے اور پڑھتے بھی ہوں گے کہ پھر حضرت امام حسین اور ان کی پوری سپاہ 3 دن پیاسی رہنے کے بعد یہاں پر شہید ہوئی ہے۔ تو اس پس منظر میں دریائے فرات پر بہت زیادہ اشعار لکھے گئے ہیں، اتنے کہ اگر انہیں علیحدہ کر کے یکجا کیا جائے تو ایک الگ دیوان بن جائے۔ شاعری میں دریائے فرات کو نہر القمہ بھی کہا جاتا ہے۔ یا ساز جان نبی ایوائے نہر القمہ اٹھتی رہے موج تیری ایوائے نہر القمہ۔ یہ نوحہ ہمارے بہت ہی کلاسیکل نوحہ نگار نجم آفندی میں لکھا ہے، اور میں بھی جب دریائے فرات کی جانب بڑھ رہی تھی تو میرے ذہن میں بالکل یہی نوحہ تھا، لیکن جب میں دریائے فرات کے قریب پہنچی تو میرے تصورات کو ذرا ٹھیس سی لگی۔ شاید کسی زمانے میں دریائے فرات بہت بڑا ہوتا ہوگا، لیکن اس وقت یہ جب شہر کربلا میں داخل ہوتا ہے تو تقریباً ایک نہر میں تبدیل ہو چکا ہے، جس کے دونوں کناروں پر سیمنٹ کے پشتے تعمیر کر کے یہاں دریا کا پانی روکا گیا ہے، اور پانی بھی مجھے کوئی بہت صاف نظر نہیں آ رہا تھا۔ پورا شہر کربلا اسی دریائے فرات اور روضوں کے ارد گرد آباد ہے۔ میں نے جب 4 برس پہلے یہ شہر دیکھا تو مجھے یہ بہت ہی اجڑا سا اور بے ترتیب سا شہر لگا۔ اکثر سڑکیں بھی مجھے بہت شکستہ اور ٹوٹ پھوٹ کی شکار نظر آئیں، اور کوڑے کے ڈھیر بھی نظر آئے۔ عالم اسلام کا ایک متبرک شہر اس حالت میں دیکھ کر دل کو بہت دکھ ہوا، اور شہر بھی کسی غریب ملک کا نہیں بلکہ ایک تیل پیدا کرنے والے ملک کا ایک شہر ہے، اور اس ملک میں محلات تو ایسے ہیں کہ جنہیں بس آپ دیکھتے رہ جائیے۔ میرے ساتھ جو لوگ تھے ان کا یہ کہنا تھا کہ اب تو آپ اس شہر کو بہت اچھی حالت میں دیکھ رہی ہیں، اور شاید وہ غلط بھی نہیں تھے۔ سابق صدر صدام حسین کے جانے کے بعد ان دونوں شہروں یعنی کربلا اور نجف کے مناظر بہت زیادہ بدلے ہیں۔ 12 مہینے یہاں پر زائرین کی آمد رہتی ہے، جس کی وجہ سے کمرشل سرگرمیاں بہت زیادہ بڑھ گئی ہیں۔
रोज़ों की बहुत ज़्यादा तोसी हुई है और उनकी तज़ीन व आराइश बेहतरीन तरीके से उस ज़माने में भी की जा रही थी और यकीनन उन्हें देखकर आप दाद दिए बगैर नहीं रह सकते। लेकिन रोज़ों की शान व शौकत से नज़र हटाकर जब मैंने बाहर शहर की तरफ एक अमूमी नज़र डाली तो मुझे गुर्बत के बोझ में घिरे बच्चे भी नज़र आए। हसरत और यास की तस्वीरें बनी, औरतें भी वहाँ पर मौजूद थीं और सामान की भारी भारी रेड़ियाँ घसीटते हुए बहुत माउमर अफराद नज़र आए और कई जगहों पर होटलों के सामने मैंने देखा कि वो वहीं उन्हीं रेड़ियों पर रात के वक्त सो भी रहे थे। बस इन अल्फाज पर मैं ख़त्म करती हूँ कि ए करबला की खाक पर सोए हुए इमाम, गुर्बत के ये मनाजिर कब बदलेंगे। इजाज़त दीजिए, खुदा हाफिज़।